तो जय हिंद भाई लोग, हर हर महादेव। तो भोलेनाथ के अभी सावन वाला गाना पर पूरा रेल के टुनटुन यादव मचा दिले बा हिरान स्टार भाई लोग। अभी तक ले एको भोजपुरी के कोनो सुपरस्टार नहीं खन कि अभी बोल बम पर गाना निकाल दस, लेकिन टुनटुन यादव अभी 7-8 गाना बवाल गाना बोल बम पर निकाल दे रहे लोग। जैसे कि तू लोग हियाँ हम सब लगाए तनी थंबनेल तू लोग देख लो भाई लोग। ये भोजपुरी के एकदम एकलौता हिरान स्टार के शेर हमारी। और भाई इतना मस्त मस्त गाना निकले बना बोल बम पर कि हमारा लागत है कि पवन खेसारी इनका लोग के पाछे रजन। और भाई ये आवेला जमाना में हम एकदम कहते हैं ये नीलकमल सिंह अभी 1 नंबर पे जो लोग जहन। और भाई लोग इनका लोग के तो हमारा इतना मस्त इनकर लागल है टुनटुन यादव के 2-3 गो बोलबम के गाना ये कहल मत कैलाशी लिखल बा और कुछ बहुत मस्त मस्त गाना बा भाई लोग। तो ये हिरान स्टार अभी गर्दा मचैले बान। हमारा लागत है कि अभी तक ले एको सिंगर के नहीं खियाल बोल बम पर गाना, लेकिन इनकर गाना आ गए बा भाई लोग। तो इनका के पूरा दबा के सपोर्ट करो लोग भाई लोग। और तू लोग चैनल में आए बा तो चैनल के सब्सक्राइब करो लोग, वीडियो के लाइक करो लोग। तो भाई लोग जितना भी टुनटुन यादव के बोलबम के सॉन्ग आयल बाटे तू लोग सर्च करके देख लोग। 7-8 गो सॉन्ग एकदम बवाल बवाल सॉन्ग बाटे भाई लोग। और ये सब अपन टुनटुन यादव ऑफिशियल पे कम्युनिटी टैब में ये पोस्ट के लिए बान भाई लोग। और बहुत बवाल बवाल गाना बाटे। अभी हमारा लागत है कि इनका के टक्कर दे में बहुत बड़का सुपरस्टार के मतलब कि हवा निकल जाए टुनटुन यादव के टक्कर दे में बोलबम के गाना पर। तो भाई लोग ये बहुत बवाल बवाल गाना ले बान। तो हम मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक जय हिंद जय भारत।